अदिति गीत गावली भाव ना जानो पियावा प्रदेश में चल गए बड़े मेहरारू के का कहे के चाहिए उ बात रउरा बताई तब अदिति गई। ए राजा जी बोला हमार फुफिया। रउआ गइला कई साल भइल। अच्छा गइलो बानी हाँ त न चिट्ठी भेजतानी अच्छा न पत्री भेजतानी न कोनो संदेश भेजतानी न एको मिसो कॉल मारतानी। ए राजा जी पैसा भेजत बोला सब कुछ के आग सहा चला हाँ लेकिन है बिरह की आग ना सहाला। ओ का है ए राजा जी ई तो हम ही सोचतानी कि हमरा अंदर कितना जलन होता। सबके देखता नहीं कि पति छवे महीना पर चलिया होता नहीं हाँ हिनकर तो पति छठे में आ जाता रे कोसी भर खाती। अच्छा जायदा तहार पति जीवतिया में है एक और मरो तो कोनो महीना में बीतता तो घर ही रहता। एक महीना में 15 दिन घर ही रहेला। सबके देखता नहीं कि साल भर के भीतरे घर ही आ जाता लोग। लेकिन काई राजा जी हम रहुआ की तनी क्यों नहीं याद आवत। बहुत बहुत रहुए याद में हमारा आँख ढर ढर लोर बहावतिया। ए राजा जी कुछ हो करी कैसे हो करी काम धंधा छोड़ दी घरे आई और इजे आके कुछ काम नौकरी करी। ए राजा जी बोला ओहे में पालन पोषण हो जाई आ हमरो श्रद्धा कुछ बुद्धि। चढ़ली जवानिया माटी में मिलल जाता चढ़ली जवानिया माटी में मिलल। चढ़ली